अॻूणे वज़ीर आज़म नव में वाक़िअनि जी मज़म्मत कई त ग़लति थियो, छा लिखत में मज़म्मत वारो जवाबु जमा कराए वियो। जस्टिस हसन अज़हर रिज़वी जो PTI बानी जे वकील उज़ैर भंडारी खां सवाल। उज़ैर भंडारी जवाबु ॾिनो त PTI बानी जे मुतफ़रक़ दरख़्वास्त अदालती रिकॉर्ड जो हिसो आहे। PTI बानी चयो त जेको ज़िम्मेवार आहे उनखे सज़ा ॾिनी वञे। मज़म्मत करण जो मतिलबु उहो न आहे त PTI बानी सरकारी मौक़िफ़ खे तस्लीम करे थो। जस्टिस जमाल मंदोखेल रिमार्क्स ॾींदे चयो त पहिरें ॾींहं खां चई रहियो आहे त सभु गॾिजी मलबो असांजे मथां उछलाए रहिया आहिनि। असांजो अलमियो उहो आहे त कानून खे सियासत जे वर चाढ़ियो वञे थो। जस्टिस जमाल मंदोखेल चयो त छा मिलिटरी कोर्ट में अख़्तियार घणो वसी आहे या महदूद आहे। कराची में रेंजर्स एहलकारनि जो ट्रायल सिविल कोर्ट में थियो। आइन पार्लियामेंट ठाहींदी आहे, कानून साज़ी आइन मूजिबि थी सघे थी। IMF जो 4 रुकनी वफ़द ॻाल्हियुनि लाइ पाकिस्तान पहुची वियो। ज़रियनि मूजिबि IMF जो वफ़द 2 ॾींहंनि ताईं पाकिस्तानी अख़्तियारनि सां मुलाक़ात कंदो। IMF वफ़द अॼु नाणे वारे वज़ारत जे अख़्तियारनि सां तारीफ़ी मुलाक़ात कई। ज़रियनि जो चवणु आहे त IMF जो वफ़द वफ़ाक़ समेत सूबनि सां ॻाल्हियूं कंदो। ॻाल्हियुनि में IMF ग्रीन बजटिंग, क्लाइमेट ऐं मौसमियाती तब्दीली जे ट्रैकिंग ऐं रिपोर्टिंग ते ख़्यालनि जी ॾे वठि थींदी। वफ़द खे क्लाइमेट ऐं बजटिंग जी मनसूबनि ते ब्रीफिंग ॾिनी वेंदी। पाकिस्तान खे मौसमियाती तब्दीली जे असरनि खे मुंहुं ॾियण लाइ $1.5 अरब मिलण जी उमेद आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जे मान में अज़रबैजान जे सदारती महल में तक़रीब, खेसि गार्ड ऑफ ऑनर बि ॾिनो वियो। बाकू में वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ सदारती महल पतो त सदर अल्हाम अली फ़ाजा कई। गार्ड ऑफ ऑनर दौरान ॿिन्ही मुल्कनि जा क़ौमी तराना बि वॼाया विया। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ऐं अज़रबैजान जे सदर विच में मुलाक़ात जारी। ॿिन्ही मुल्कनि जा अॻुवान मुफ़ाहिमती यादाश्तनामनि ऐं वाइदनि ते सही करण वारी तक़रीब में बि शिरकत कंदा। गॾियल प्रेस कॉन्फ्रेंस खे ख़िताब बि कंदा। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जे दौरे जो मक़सदु ॿिन्ही मुल्कनि जे लाॻापनि खे वधीक मज़बूत करणु, इक़्तिसादी सहकार खे हथी ॾियणु ऐं गॾियल तरक़ी लाइ भाईवारी जा नवां दग ॻोल्हणु आहे। हुकूमती मुखालिफ़त जे सिलसिले में तहरीक तहफ़्फ़ुज़ आइन ऐं GDA जी गॾियल कमेटी क़ाइमु। कमेटी में GDA तरफ़ां डॉक्टर सफदर अब्बासी, सरदार रहीम, ज़ैन शाह ऐं हसनैन मिर्ज़ा शामिल। तहरीक तहफ़्फ़ुज़ आइन पाकिस्तान तरफ़ां सलमान अकरम राजा, साहिबज़ादा हामिद रज़ा, नासिर शिराज़ी, हलीम आदिल शेख, साजिद तरीन ऐं अफ़गानज़ादा हुसैन यूसुफ़ज़ई शामिल। ज़रियनि मूजिबि कमेटी गॾियल सियासी जदोजहद जे बुनियादी नुक़्तनि खे हतमी शक्ल ॾींदी। अपोज़िशन नेता जे ईंदड़ गॾिजाणी 26 ऐं 27 फ़रवरी ते इस्लामाबाद में। निजकारी जे अमल ऐं मालियाती इंतज़ाम जी बहितरी थियणु ज़रूरी आहे। क़ौमी एयरलाइन खे निजकारी लाइ ॿीहर आणींदासीं। FBR जो कमु टैक्स जमा करणु हूंदो। टैक्स पॉलिसी ठाहिणु नाणे वारी वज़ारत जो कमु आहे। नाणे वारे वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब जो कराची में पाकिस्तान बैंकिंग समिट खे ख़िताब। नाणे वारे वज़ीर चयो त बैंकिंग सेक्टर टैक्स जी उगाड़ी में तेल ऐं गैस जे शोबे खे पोइ ते छॾे ॾिनो आहे। असां हुकूमत खे 30 अरब रुपया जमा करे ॾेई छॾिया आहिनि। बैंकिंग सेक्टर जो क़ौमी मईशत में अहम किरदारु आहे। हैदराबाद में SSP फ़रक़ लंजार जी बदिली न थियण ख़िलाफ़ वकीलनि पारां अदालती कार्रवाइनि जो बाइकाट। सिविल ऐं डिस्ट्रिक्ट कोर्ट में वकीलनि अदालती कारोबार जो बाइकाट कयो। सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच में केसनि जी कार्रवाई हलंदड़। सेशन कोर्ट जे मुख्य गेट ते वकीलनि पारां कैंप क़ाइमु करे पुलिस अमलदारनि जी अदालत में दाख़िला बंदि। वकीलनि पारां SSP हैदराबाद फ़रक़ लंजार खे हटाइण जो मुतालबो। नौशरो फिरोज़ में बि हैदराबाद जे वकीलनि सां यकजहती जे इज़हार लाइ अदालती कार्रवाइनि जो बाइकाट। ऐं नवदेरो में वापारी संतोष कुमार जा कातिल गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ शहर में शटर बंदि हड़ताल। समूरा कारोबारी मर्कज़ बंदि। एक्शन कमेटी जे सॾ ते कपड़ा बाज़ार, सराफा बाज़ार, किरियाना मर्चेंट, जनरल स्टोर समेत नंढा वॾा कारोबारी मर्कज़ मुकमिल तौर ते बंदि। अलावार चौक, पंजगला चौक, सदर चौक, स्टेशन रोड, लाड़कानो रोड, शाही बाज़ार, रेशम बाज़ार मुकमिल तौर बंदि। एक्शन कमेटी जे अॻुवाणनि जो वापारी संतोष कुमार जे क़त्ल में मुलविस जवाबदारनि खे गिरफ़्तार करण जो मुतालबो।